देख मनोजोग तन्नरू आसुअछि पवन स्रोत लगाइन लय तेज कर मुख आनंदरे हरिंकर माया भक्ति भावरे शुणिले मन कन्न देई शुणिले सबु ज्ञान रखी पारिब मन भितरे चेतना कर गुरु आज्ञा दर्शन करी महामंत्र जपन करी गुरु आज्ञा को भेट पाइब सकल नाम अछि जहार हृदय ज्ञान तेबे पाइब मुक्तिर नाम भक्ति भावरे जपिब मन विचार कर आनंद रूपरे पाइब फल बर सकल विचार करिचिते आनंद पाइब मन हिते एही ज्ञान मध्यरे अछि धर्म विश्वमय वाणी तेबे दौछन्ति रूपरेख आनंदरे भक्ति भाव चितरे लय करिथाओ मति केते आसिब रोग व्याधि संसार जीव चापी पृथ्वी टलमल हईला संसार काल न जानिल केही किछि वेदर मुक्ति बाट चाही जहा लेखिथिले भीमदास कंध कवि तेबे पाइब शक्ति बर देइथिले जांची करी भल भावरे मनुष्य रहिब बोली सबु हईला पिंड नार खार ए जीवरे नाही आशा काहार संसार गलानी भासी पृथ्वी नाची उठे दिन रात्रि सकल काहुणी तेजबाना गोटिए परे गोटिए सिना जहा कहिबे मूल मंत्र ज्ञान रे जपन कर आज्ञा गुरु देउछन्ति सत्य दान तेबे पाइब गुरु वचन अलेख ब्रह्मांड ऋषि जहा देउछन्ति मन भितरे आसी टाणी उठुअछि ए जीव प्राण मन लागुअछि महिमा गुण सकल विचार करी मन को करिब मने आदरी बड़पण न देखाओ केभे छोट रूपे रही थाओ तेबे तेबे पाइब फल सृष्टि नाश हईबे नरगोटी ए जीवन रे नाही काहारी आशा केते रोग व्याधि करिले हिंसा जगत भांगिब फल दशा लागिब पृथ्वी काल सृष्टि जना जाउअछि गोटी गोटी आत्मा विश्वमय कहिले बाणी सकल रूप को कर कहानी एमंत ध्यान लागिछि लय सकल भितरे करिब आनंद रूप ए मन दुख पाई सुख न होइबा केही जहा व्याधि आसिब मनरे ताहा लागि जीव संगरे ध्वंस होई जीवे नर नरहिबा किछि ए संसार जहार अछि मूल्यवान तेबे पाइब नारायण जहार अछि अमूल्य पदार्थ ज्ञान रे सृष्टि करिण भेद लय कर चिते मन विचार आनंद रूपरे पाइब फल सकल आनंद करी मही लागि जीव तेणु सकल सेही जनान करुछि वेदवाणी ज्ञान रूपे तुमे रख आनी तेबे फल पाइब सृष्टि ए ज्ञान वेद दिव भांगी रूप महिमा जोगेश्वर तेबे पाइब फल संसार सकल हईब काल सृष्टि
মরণ হইব নর বেশি। এমন্ত ধ্যান করি যোগ আত্মাকু ঠান্ডা শান্তি কর। তুলসী পত্র কর মূল গছ বৃক্ষ লগাই সকল। এমন্ত যাতনা করিব বেগে তুলসী খাইন বঞ্চাইব তেবে। সেথি অছি আম্ব শক্তি বল তুলসী পত্র খাইন আনন্দে রহিব। অটই যে সবু সৃষ্টি বাণী সকল পাপ যে নিবারণ হই। তুলসী পত্রে নিবারণ কর যাহা পাপ অছি কর বিচার। ସେଥିରେ ପାଇବ ଶକ୍ତି ଦାନ ତେବେ ପାଇବ ମୂଳ ବଚନ। ତୁଳସୀ ପତ୍ର ଯେ ଅଟେ ବଡ଼ ନିତିଦିନ ତାକୁ ବ୍ୟବହାର କର। ନିତିଦିନ ବ୍ୟବହାର କରିଲେ ସବୁ ପାପମାନ ଦୂର ହେବ ଆଉ। ଏ ମୁକ୍ତିରୁ ନାହିଁ ବାଟ କେବେ ତୁଳସୀ ପତ୍ର ଖାଇଲେ। ତେବେ ପାଇବ ଶକ୍ତି ବାଟ ତେବେ ପାଇବ ଜ୍ଞାନ ଭେଟ। ଅନ୍ଧକାରରେ ପଡ଼ି ନର ପାପରେ ଘାଣ୍ଟି ହଉଛ ସତ୍ୟ। ନିରାକାର ଦେବ ଋଷି ଆଜ୍ଞା ଏ ପାପରେ ଆମ୍ଭେ ଘାଣ୍ଟି ହଉ ସିନା। সকল জীবন কর তেজ্ঞা তেবে তুলসী পত্র কর একা। মূল করিণ গছ বৃক্ষ পানি দেইন সকল কর। সকল রূপে চাহিন দেখি তুলসী গছরে পানি দেই। পত্র চারি গোটি আনি টলি তেবে খাইব ধর্মকু দেখাই। ধর্মঠারে সবু অছি শিক্ষা তুলসী পত্র খাইন একা। তেণু মানব যুগ অনুভব তুলসী পত্র খাইলে পাপ হেব দূর। মନରେ বিচার କରି ସବୁ ତେଣୁ ବ୍ୟବହାର କରିବ ଆଉ। ଯେତେ ତୁମ୍ଭେ କାଉଅଛ ଦ୍ରବ୍ୟ ସବୁ ବିନାଶ କରିବେ ଦେଖ। ଏମନ୍ତ ମହିମା ଯୋଗ ବାଣୀ সকল বিচার করিবে ঘেনি। রূপ মহিমা যোগেশ্বর রোগ ব্যাধরি মুক্তি ফল। যাহা করন্তি প্রভু চক্র তুমଙ୍କୁ প্রতিষ্ঠা করিবে দেখ। এ গুরু আজ্ঞাকু স্বপ্ন ফলে পাইব সকল গুরু সকলে। আদ্য গুরুদেব অন্তপুরে নাথ যোগ কর স্বর্গরে। বিচারণ কর মহামুনি যোগেশ্বর আত্মা কর ঘেনি। যাহা সৃষ্টি মায়া করিবি আন পাপর মুক্তি হইব জান। দশা ফল যে পাউছ তেণু তুলসী পত্র খাইলে ଆଉ। এমন্ত মুকতি বাট ফল তেবে পাইব এ সকল। আনন্দিত যে মন হই
ହରସ ଚିତ୍ତରେ କରିବ ଯାଇ। ରୂପ ଯୁଗ ଯେ ନାଥପତି ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନେ ଦେବ ଅଛି। ଜାଗରଣ ଯେ କଲେ ନୀତି ଜ୍ଞାନ ବଳ ଯେ ଦେବେ ଶକ୍ତି। ଏହି ଅଟେ ମୂଳ ମନ୍ତ୍ର ଜ୍ଞାନରେ ବିଚାର କର। ତୁଳସୀ ପତ୍ର ଖାଇ ରୋଗରୁ ମୁକ୍ତ ପାଇ। ତେବେ ପାପ ଯୋଗର ରୋଗ ଲାଗିଅଛି ତେଣୁ ଆମେ କରୁଅଛୁ ଭୋଗ ଶକ୍ତି। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର ତାଙ୍କର ବିଚାର ତାଙ୍କର ଆଚାର ତାଙ୍କର ସବୁ ଶରଣ ଶକ୍ତି। ତେବେ ଭଲ ମନ୍ଦ ଦୁନିଆରେ ଅଛି ଏ ଭାବି ରଖ ପୂର୍ଣ୍ଣ ଫଳ ଆସିଅଛି ସକଳ। ଧୀରେ ଧୀରେ କାଳ ଦୂର ହେବ। କାଳ ଦୂର ହେବା ପାଇଁ ତୁଳସୀ ପତ୍ର ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନେ କରିଲେ ଜାତ। କାଲକୁ ଦୂର କରିଲେ ଦେଖ ଅନ୍ତପୁରରେ ଜ୍ଞାନ ସୃଷ୍ଟି। ତୁଳସୀ ପତ୍ର ଖାଇଲେ ରୋଗ ହଟିଏ। ସକଳ ବିଚାର କରି ମୂଳ ଆନନ୍ଦିତ ରଖିନ କରିବ ଠୋଲ। ଜଗତ ବିଚାର କରି ମାୟା ଆଣି ରଖିବ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଏକା। ତାଙ୍କର ମାୟା ସୃଷ୍ଟି ବଳରେ ଆତ୍ମା ଭିତରେ ପ୍ରଭୁ ରହି ଜ୍ଞାନ ସୃଷ୍ଟି ଦେବେ କହି। ଯୁଗ ଯୁଗାନ୍ତର ଦିଶୁଅଛି ଯାହା ଅଛି ପାପକୁ ଦୂର କର। ପାପ ଦୂର ନ କରିଲେ ମୁକ୍ତି ବାଟ ନାହିଁ। ଆସି ସୃଷ୍ଟିକୁ ଦେଖାଇବେ ଭଲ ମନ୍ଦ ରୂପ ଯୋଗ ନାଥ ଦେବ ତାଙ୍କର ଅମୂଲ୍ୟ ଧନ। ଆଣିଛନ୍ତି ରୂପ ଯୁଗ ମାନ ଅବତାର। ଅମୂଲ୍ୟ ଧନ ପାଇ ଆନନ୍ଦ ହୋଇବ। ସକଳ ବିପରୀତ ଜ୍ଞାନରେ ଭେଦ ଅନନ୍ତପୁରେ ମହିମା କରିବେ ଜାତ। ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନକୁ ଦେଇ କରିବେ ଜାତ ନା ସେହି। ରୂପ ଯୁଗ ନାଥପତି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କରତା ସୃଷ୍ଟି। ଜ୍ଞାନ ମଧ୍ୟରେ ଆଣିଛନ୍ତି ରୂପ ଯୁଗ ଆନନ୍ଦପୁରେ। ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନରେ ଜାତ ଲାଗିଛି ମନ ମଧ୍ୟ ଏ ନିରାକାର। ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ହେ କଲା ଠାକୁର ଆଣିଛନ୍ତି ବେଦ।